आइए गार्जियन, बस बोले के का बा गार्जियन हमारो रिकॉर्ड कर ले तो लोकतंत्र के चौथा स्तंभ बानी। एगो शेर अनुपमा जी खातिर बोलतानी, दिल ना लगई है प्रेम के बात बा। एगो फरमाइश बा हमार अनुपमा के वायरल भई रहे, आज अपना के अलग सजौले बाड़ू, कुछ खास बात बा का? आतना भाव से आजे हमरा भेरी आवतारू का है, आजे जुदाई वाला रात बा का? तहरा घर में तो सगुन की गीत गवाता, कुछ खुशी के बात बा का? तू बार बार खिड़की से का झांकतारू, कहीं तहरे आवत बारात बा का? तारा कमरा से खुशबू तक कुछ जानल पहचाना लगाता, तारा ओढ़नी में दबावल हमरे गुलाब बा का? ओह गुलाब में जाके दिल ना लगई है गीत गा के हमनी के मन के आनंदित करता। छोटे बाबा बहुत वायरल हो गया, उहे हम डायलॉग बोलत नहीं नौजवान भाई खातिर जे आर्मी के तैयारी करता। हम कहनी कि 4 बजे भोर में जागे के पड़ता, आ गांव के सरहद, गांव के रोड पे दौगे के पड़ता, तब भारत माँ के सरहद पे जाकर रक्षा करे के पड़ता। कहनी कि जाके कह दिया जे कहता कि जवानी बर्बाद करे ले कि ना अप्रैल ना मई ना जून होके के चाहिए, ना अप्रैल ना मई ना जून होके के चाहिए। अरे देश के सेवा करे खातिर शरीर में जुनून होके के चाहिए। आ जे नौजवान भाई के कहता कि नौजवान जवानी बर्बाद कर ले, अरे जाके कह दिया कि विकी तिवारिया कहत रहे आर्मी में भर्ती होके का देही में खून होके के चाहिए। आज एगो और बात कहब, आज महथिन माँ के दरबार में बहुत सारा बात बा। रानी आइल बाड़ी, तनी उठ, हमहू कह सकिला रानी तारा खातिर तनी एक लाइन उठ, एक बार उठे, एक बार तो गोलू बाबू खातिर उठल। देखो हमू तारा खातिर रानी कह सकिला। आज सिंगार के जमाना बा, नौजवान भाई जरूर तारा के देख के मोहित हो जाता रहे, लेकिन हम कहब का कही कैसे कही, आपन कइले हमके कतना लाचार बा, का कही कैसे कही आपन हमके कइले कतना लाचार बा। ए रानी आजो तारा से बेपनाह प्यार बा। ए भैया ये है जो हमरा के छोड़ देली बेरोजगार बता के, ससुरारी गली तो पता चलल इधर पियो बेरोजगार बा।